कैसे है जी। सुतल माई के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। चुनरी ले अइली माई के घुघुरा लगाई के, चुनरी ले अइली माई के घुघुरा लगाई के। सुतल माई के पहिनाई कैसे है जी, सुतल माई के पहिनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। हे जी सुतल माई के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। पायल ले अइली माई के घुघुरा लगाई के, पायल ले अइली माई के घुघुरा लगाई के। सुतल माई के पहिनाई कैसे, सुतल माई के पहिनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। चुनर बिंदिया ले अइली लाले लाले बिंदिया माई के ले अइली, लाले लाले चूड़िया माई के ले अइली। सुतल माई के पहिनाई कैसे, हे जी सुतल माई के पहिनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। हे जी सुतल माई के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। लड्डुआ ले अइली माई के आसिया लगाई के, लड्डुआ ले अइली माई के सरधा लगाई के। सुतल माई के खियाई कैसे, हे जी सुतल माई के खियाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे।